भोजपुरी में सबसे बड़का लेवल पवन सिंह के है। ऐसा ही लोग थोड़े बोलता है कि पवन सिंह बनने के लिए 7 जन्म लेना पड़ेगा। बात सही है, इसमें कोई संदेह नहीं है। तो का हो यार, का समाचार। नमस्ते नमस्कार, हम बानी आर्यस विद्यार्थी। अभी अपने देख रहा बानी भाषा भोजपुरी। पवन भैया के जब से ही गाना आया ए भोले बाबा, ए भोले बाबा खोली ना हो नया नवा। हाय हाय इतना सुकून, मतलब कि तब सुपर हिट है लही बटे, ये में कोनो संदेह नहीं है। ये गाना के 10 बार भी सुन लेवल जाए तैयो मन ना भरी। बात तो सही है। जितना बार सुनम उतना बार कमे बा। पावर स्टार जौन स्टार कहल जाए कम बटे। कुछ लोग बात के पतंगर बनावता कि पवन सिंह के लोग सलमान खान बोलू चाकू के बल पे बोलो होता, तो ऐसा बात नहीं है भैया। पवन सिंह न कहले रहलन कि तू हमरा के सलमान खान बोला। रहल बात की विशाल सिंह, अगर ये बोलवले बारन तो अलग मैटर हो गई। विशाल भैया बोले रहलन, पवन सिंह न कहले रहलन कि तू हमरा के सलमान खान कह। ठीक बा। अब भोजपुरी में पवन सिंह के ऐसा लेवल बा कि उतना बॉलीवुड में सलमान खान के लेवल न हो। मजाक न, भोजपुरी में सबसे बड़का लेवल पवन सिंह के है। सब कोई के पता बा, लेकिन जबरदस्ती बनला से थोड़े हुई। हम पवन सिंह बाड़ी, हमू पवन सिंह बन जाए, ना हो पाई भाई। पवन सिंह सरस्वती पुत्र बाड़न, त मान ना मानब तो का बिगाड़ ले। गाना तो सब लोग सुनेला पवन सिंह के, लेकिन का करब, यहाँ जातिवाद करे के बना। यहाँ जातिवाद तो करे के बा। भोजपुरी में जातिवाद ना होई तो कैसे होई। जातिवाद जरूरी बाटे। लेकिन जब से गाना आया ए भोले बाबा, सावन के पूरा मन भावन स्टार्ट हो गई बा। पूरा लागत कि सावन चढ़ गई और गाना में दम बा भाई। मिजाज मगन कर दे वाला गाना बा। जे लोग नहीं सुनले जाके सुनी। जौन गाना रिलीज हो रहे रोइले रघुराई, वही चैनल से रिलीज भइल। दोनों गाना मतलब कि बिजोड़ बाटे। जितना बड़ाई कर दे कमे बाटे। जे लोग नहीं सुनले जाके सुनी, प्यार आशीर्वाद दीजिए। और हमारा चैनल पे भी तरीका सब्सक्राइब कर लीजिए। वीडियो को तनी शेयर कर दीजिए। फिर मिला तनी नेक्स्ट वीडियो में। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।